घोटकी मां खे ख़बर ॾींदा हलूं त घोटकी म्यूनिसिपल जे वार्ड नंबर 12 ऐं 14 ते महर ग्रुप पारां नामज़द उम्मीदवार समेत 12 ॼणनि मथां FIR दाख़िल। इलेक्शन कमीशन जी ऑफिस में हंगामो। चीफ मॉनिटरिंग ऑफिसर खे पोलिंग जी तब्दीली लाइ धमकियूं ॾियण जो इल्ज़ाम। घोटकी जे A सेक्शन थाणे ते इलेक्शन कमीशन जे चीफ मॉनिटरिंग ऑफिसर अब्दुल माजिद कलोड़ो पारां महर ग्रुप जे नामज़द उम्मीदवारनि समेत 12 ॼणनि मथां FIR दाख़िल कराई वई है, जंहिंमें महर ग्रुप पारां घोटकी म्यूनिसिपल कमेटी जे वार्ड नंबर 12 ते नामज़द उम्मीदवार अशोक कुमार, वार्ड नंबर 14 ते नामज़द डिस्ट्रिक्ट बार जे अॻूणे सदर सदाम चंद, UC कादरपुर ते ज़िले काउंसिल मेंबर जे आज़ाद उम्मीदवार वाहिद बख्श भुट्टो, वकील निसार अल्लाह महर ऐं 8 अणॼातल जवाबदारनि खे नामज़द कयो वियो आहे। FIR में चयो वियो आहे त पोलिंग स्टेशन NDAV स्कूल खां कुर्बान कॉलोनी मुंतकिल करण वारे मामले तां ॼाणियल माण्हुनि बदकलामी कंदे ड्यूटी में मुदाख़लत कई है, जंहिं बाद मुबीना क़त्ल करण जूं धमकियूं ॾेई फरार थी विया आहिनि। होॾां डिस्ट्रिक्ट एंड सेशन जज अदालत अशोक कुमार, सदाम चंद, निसार अल्लाह महर ऐं वाहिद बख्श भुट्टो जी ज़मानत 10-10 हज़ार रुपयनि एवज़ मंज़ूर कंदे दरख़्वास्त ॿुधणी 18 जून ताईं मुलतवी करे छॾी है। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी